चली नहीं 400 में। अरे हमर कहीं भले के जय गुरु रुपया ले ले जल्दी एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। विंध्यवासिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। Produced by Gold Studio। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। होई नाही सुन डिस्काउंट एके गो चलेला रेट हो। पैसा दे के सोमियाना के पीछे तू कॉलो भेट हो। पीछे तू कॉलो भेट हो। होई नाही सुन डिस्काउंट एके गो चलेला रेट हो। पैसा दे के सोमियाना के पीछे तू कॉलो भेट हो। उठवा से कादा चुए उठा लाली माली ही आई दही के छाली दही के छाली दही के छाली। उठवा से कादा चुए उठा लाली माली ही आई दही के छाली। ई तो पास बिया 9-6 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। राइटर रहल में अस्ताब के फेवरेट हौवे ई तमाल हो। गोदे गोदे कमर बाटे लाले लाले गाल हो। लाले लाले गाल हो। राइटर रहल में अस्ताब के फेवरेट हौवे ई तमाल हो। गोदे गोदे कमर बाटे लाले लाले गाल हो। एकरा पकेता दिल से मुहेले विशाल कई बार होई गइल बाटे बवाल बाटे बवाल बाटे बवाल। एकरा पकेता दिल से मुहेले विशाल कई बार होई गइल बाटे बवाल। आयु शुक्र होता रे एकरे लव में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा के ले 800 में चाहे पीछे ले 500 में। एकरा जैसन माले न मिली चाहे पंजाब जा चाहे तू दिल्ली। एकरा जैसन माले न मिली चाहे पंजाब जा चाहे तू दिल्ली। आका में चली नहीं 400 में। अरे हमर कहीं भले के जय गुरु रुपया ले ले जल्दी एकरा के ले 800